ॐ गं गणपतये नमः। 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 ॐ गं
गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गं गणपतये नमः। ॐ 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 गं गणपतये नमः।
ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ sit down. ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः. Put your hands on her. नमः। ॐ गं गणपतये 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 नमः. Put the hands and hold her fully. ॐ गं गणपतये नमः। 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 ॐ गं गणपतये नमः।
ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः। ॐ घं गणपतये नमः. Hold the helper. Gणपतये नमः.